छत्तीसगढ़ के अंबिकापुर से हत्या के एक अजीबोगरीब मामला आगू आए हे। इहाँ एक लड़का ह अपने ही संगी संगवारी के सिर्फ एकर सेती जान ले डारिस, काबर कि ओह अकेल्ला बिरयानी खावत रिहिस। आप मन ल बता देथन कि मृतक जगदीश सारथी अउ आरोपी संजय एक्का ह जिगरी दोस्त रहिस अउ दोनों कोई एक किराया के मकान में रहत रहिस हे अउ रोजी मजदूरी करत रहिस। बताया जावत हे कि जगदीश ह अपन दोस्त ल बिना बताए अकेल्ला बिरयानी खाए बर चल दे रहिस। फिर जब संजय ह अपन दोस्त ल बिरयानी खावत देखिस, त गुस्सा से तिलमिला गे। ओकर बाद जम के एकर पिटाई कर दिस, जेकर ले जगदीश ह बुरी तरीका ले घायल हो गे। ओकर बाद तुरते ओला अस्पताल लेगे गिस, जिहां इलाज के दौरान एकर मौत हो गे। फिलहाल पुलिस ह मामला के जांच करत हत्या के मामला म अपराध दर्ज कर संजय ला गिरफ्तार कर जेल भेज दे गे हे। त संगवारी हो, ये पूरा मामला म मोला एक कहावत भी याद आथे। गुरु कीजे जान, पानी पीजे छान। ओइसने ही संगी संगवारी दोस्ती यारी जब बनाथव, त ओकर बारे में बने छान के ही बनाए करव। फिलहाल ये पूरा मामला में आप मन के का राय हे, कमेंट बॉक्स में जरूर बताहू अउ देखत रहो हमर चैनल ठिहा छत्तीसगढ़।